त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आज के एक ठो छोटे से मिनी ब्लॉग में। संगवारी हो, आज हरे हमर मन के यात्रा के पांचवा दिन, अउ आज हमन खात हन भैया ल दिखाओ। उपमा। भैया उपमा नाश्ता। अउ भैया, आज हमन कौन सा मंदिर घूमने वाला हन? वेल्लूर गोल्डन टेम्पल, यही लक्ष्मी माता मंदिर। अउ ओकर बाद है गणेश मंदिर, बहुत पुराना। यहीं पे है? नहीं, यहाँ से 5 किलोमीटर आगे, बस से जाना पड़ेगा। ओकर बाद फिर कहाँ जाना है हमन ला? उसके बाद मैसूर, ऊटी। ओकर बाद लंबा टूर है, ओकर बाद, है लंबा टूर है, कन्याकुमारी, फिर पूरा दिन भर वाला सफर रही फिर। हाँ, हाँ, बिल्कुल। तो संगवारी, यहाँ पे दो मंदिर के दर्शन करबो, ओकर बाद फिर हमन जाबो ऊटी, मैसूर, है ना? आत हो, आत हो ना? तो ओकर बाद तो फिलहाल अभी ये मन नाश्ता वास्ता करत हे। देखो, पूजा उजा मन सब झन, विनोद भाई है तो दू घाव खावत हे। भैया फोटो खींच। अब आज ये मन लगाए हे संगवारी गजरा, देखो स्पेशल कैसे। हाँ, वहू लगा है, फुलेश्वरी नोनी तको लगा है। एक हर थोड़ा अलग स्टाइल वाला, गोल वाला। ये सीख गए, सीख गए, सीख गए, सीख गए, सीख गए, सीख गए। देखो भाई, एक वीडियो चालू करके देख।